परम दयाल अनंत सुख सम्राट आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य। परम दयाल सदगुरु दरियाव जी महाराज ने धन्य हो, धन्य। परम दयाल सदगुरु बाबा जी महाराज ने धन्य हो, धन्य। अनंत कोटि सत स्वरूपी संतां ने धन्य हो, धन्य। समस्त सभी राम स्नेही भाई बहनों को राम राम सा, प्रणाम। आज जैसे सबको विदित है ही, परम दयाल सदगुरु बाबा जी महाराज का मोक्ष तिथि दिवस है। आज के दिन परम दयाल सदगुरु जी महाराज अमर धाम को पधार गए, अर्थात पूरी दुनिया को सबको राम राम सा कहते हुए सदगुरु जी महाराज अमर लोक में पधार गए। उनके बारे में अब पूरी दुनिया जानती है। सतस्वरूपी संत महान पुरुष थे। आते और जाते श्वासों में राम नाम की रटन, रात और दिन महाराज के इतनी प्रेम प्रीत से रटते थे आते जाते श्वासों में। और जो महाराज की सदगुरु साहेब की कृपा हुई तो अमर देश को पधारे सदगुरु जी महाराज। तो वो महान पुरुष एक ही बात कहते हैं कि सदगुरु जी महाराज के सरणां में पराक्रम छे जी। सदगुरु जी महाराज री सता में पराक्रम है। राम जी महाराज जिन्हें आपां सदगुरु साहेब केवां, जो आज पूरी दुनिया ने चला रिया, अनंता ही जीवां रो उद्धार कर रिया। आज अगर थाने सगळा ने भी अमर देश चालनो रेवे, अर्थात सतस्वरूप साहेब रे देश चालनो रेवे, तो महाराज सतस्वरूप राम जी महाराज सगळा जीवां ने केवे के जो मृतलोक में जो रास्तो बतायो, थे उणे रास्ते रास्ते आवोला, तो थे भी सगळा अमर लोक में मिल जावोला। क्योंकि ओ सत स्वरूप रो पराक्रम छे जी। बड़ा बड़ा महान पुरुष केवे के राम जी महाराज रो राम नाम रटे, जदे विने जीवात्मा रो कारज होवे। और कोई प्रेम प्रीत सूं इण मृतलोक में पुकारे जदे महाराज केवे के भाई म्हां अमर लोक सूं आवां और जीवां री लाज संभाल करां जी, क्योंकि म्हाने महाराज ओ ही ओहदो देर संसार में भेजिया। सतगुरु जी महाराज री सता रो पराक्रम देर भेजिया। क्यों म्हाणे अंदर परमात्मा सतस्वरूप साहेब री सता छे, राम जी महाराज की सता छे, वा ही आपणो कारज करे। किणी भी मन सूं कुछ नहीं होवे जी। करने वाला सतस्वरूप राम जी महाराज है, बे चावे तो एक पल में महल बना देवे और चावे तो 1 मिनट में खाडो कर देवे। सा सिमरत सायब मेरा, ऐसा सिमरत सायब मेरा। गगन मंडल। करत सायब मेरा। ऐसा सिमरत सायब मेरा। तो आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज की वैभव सत्ता से ऐसे सतस्वरूपी संत केवली भगवान बाबा जी महाराज इस धरा धरती पर प्रकट हुए अनंत जीवों का उद्धार करने के लिए। महाराज अनंत जीवों का उद्धार करेंगे और ऐसा नैन चरित नाम रूपी खांडा इस धरती पर रोप कर पधारे, ऐसा प्लेटफॉर्म क्रिएट करके पधारे, हौसला बुलंद करके पधारे कि अनंत जीवों को ऐसा नैन चरित नाम का भेद का प्रचार प्रसार करते रहना और ये महाराज का गुरु कार्य करते रहना। तब आदि सदगुरु जी महाराज ने अपने वाणी में लिखा कि अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास, ब्रह्मलोक की चाह हुवे, सो आजो मम पास, सो आजो मम पास, ब्रह्म के माय मिला, जतन करूँगो बात, संग कर ले मैं जाऊं। सुखराम हंसा के कारण देह धरी जुग बास, अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास। महाराज के मैं अणबेला देता हूं, अणबेला पूरी दुनिया के सभी भाई बहनों को। क्यों दे रहे महाराज अणबेला? क्यों नहीं बात धीरे कर रहे हैं? महाराज के मैं अणबेला पूरी दुनिया के सभी भाई बहनों को, जो मनुष्य योनि में जितने भाई हैं, जितनी बहनें हैं, सब में महाराज के मैं डंके की चोट पर अपना ज्ञान रख के जा रहा हूं कि अणबेला दे दूं। अणभय, भय रहित डंके की चोट पर सतस्वरूप साहब की सत्ता को अपने सिर पर रखकर, परमात्मा को, सतस्वरूप राम जी महाराज को अपने सिर पर सिरताज रखकर पूरी दुनिया को अणबेला दे रहा हूं। क्या दे रहे हैं? और कह रहे, सुण लीजो निज दास। जो सतस्वरूप साहब राम जी महाराज के जो दास है, वो कहते ना, जो दास है वो सतस्वरूप साहब का खास है, वो परमात्मा का खास है। के नानक हो जा नानको, राई को बट 20, 20 मूं 30 निकले, जद मिले जगदीश। इतना भारी पराक्रम गुरु नानक साहिब फरमाते हैं। अपन दुनिया में सब कुछ इज्जत सम्मान पाने के लिए आज बड़े बड़े नेता बनते हैं, बहुत बड़ा बड़ा सम्मान पाने के लिए अपना काम करते हैं। हमारी संसार में कोई इज्जत हो दो चार, पर महाराज के आदि सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज कहते हैं, परमात्मा के आगे तो पूरा अपना समर्पण देना पड़ेगा। सदगुरु जी महाराज के सामने तो बहुत छोटा बनना पड़ेगा। जैसे नानक साहब ने कहा, राई के टुकड़े लो और उस टुकड़ों को तोड़ो, राई, राई, और के नानक हो जा नानको। इतने बड़े इंटरनेशनल लेवल के जो आज अंतर्राष्ट्रीय स्तर के महान पुरुष हुए, उनके अंदर देखो परमात्मा ने कितनी बड़ी बात कही। सतस्वरूप साहब ने अपने मन को संबोधित कर रहे हैं गुरु नानक साहब के नानक हो जा नानको, नानक हो जा नानको, अर्थात नानक जी महाराज आप बहुत छोटे बन जाइए। नानक हो जा नानको, राई को बट 20, 20 मूं भी 30 निकले, जद मिले जगदीश। तो विचार करना पड़ेगा, सोचना पड़ेगा। हम हमारी हेकड़ी में सदगुरु साहिब को कभी प्राप्त नहीं कर पाएंगे। कितना छोटा बनना पड़ेगा, कितना छोटा बनना पड़ेगा। अब सोच लो, विचार कर लो महाराज के। इसलिए महाराज कहते हैं, इस धरती पे जो निजदास है, वो मेरी बात को महाराज के समझ लो कि अण बेहेला दे तू सुण लीजो निजदास। जो दास भाव के हैं, वो ही मेरे अणबे ज्ञान को समझ लेना, विचार कर लेना। कि आज हम बहुत बड़े नेता बन गए, हम बहुत बड़े राष्ट्रपति बन गए, हम बहुत बड़ी पदवी पर पहुंच गए, हमारी पदवी सबसे बड़ी है, हजारों लोग हमें मानते हैं, मान सम्मान देते हैं। महाराज ने कहा, चलो तेरे अगले जन्म के कोई अच्छे कर्म कर चुके हैं, इसलिए तुझे इतना बड़ा मान सम्मान आज पूरी दुनिया में मिल रहा है। वो तो सबको ही मिलता है, खूब सारे लोगों को मिल रहा है महाराज के, पर परमात्मा सबको नहीं मिलते, सदगुरु साहिब सबको नहीं मिलते, सब में रहते हुए सबको नहीं मिलते महाराज। कण कण में समाये हुए सतस्वरूप साहिब परमात्मा की सत्ता कण कण में, रग रग रोम रोम में, बोले राम जी। तब महाराज कहते हैं, अपने अंदर परमात्मा है, पर परमात्मा को प्राप्त करना पड़ेगा। इसलिए महाराज के अणबे हेला दे तू सुण लीजो निजदास। जो मेरे दास भाव राखकर मेरा जो खास है, जो दास है वो खास है सतस्वरूप साहिब का। इसलिए सदगुरु साहिब को अमर देश में जाने के लिए तो महाराज ने तो आंखों में आंसू की नदियां बहने लगी कि हरिया जी हुआ पहाड़, पूरे पहाड़ पर घास उगने लग गई, इतने आंखों में से आंसू की नदियां बह गई। महाराज के सामने समर्पण भाव था सदगुरु साहिब का। जब बीरमदास जी महाराज ने नैनचंद इनाम बता दिया, तब महाराज भारी व्याकुल हो गए, सत वैराग प्रकट कर लिया। गृहस्थी में रहे, बाल बीबी बच्चों का सबका पालन करते हुए फिर महाराज ने सबको अपना अंतिम राम राम सा कर लिया और सबको कह दिया, भाई, जितना मुझसे सतस्वरूप साहिब राम जी महाराज ने जो मेरे द्वारा तुम्हारा जो लालन पोषण करना था, वो मैंने कर दिया। अब मैं सत वैराग, अब मैं आप तुम सबको बहुत मिलने वाला नहीं हूं। मिलूंगा, पर अभी मैं अपने ध्यान समाधि सत वैराग सतस्वरूप साहिब से मिलने के लिए मैं अब जा रहा हूं। और महाराज 18 साल सत वैराग धारण कर कर अर्थात परमात्मा का के संत है, सतस्वरूपी संत लगते हैं। संतों में नाना प्रकार के संत है, सदगुरु भी नाना प्रकार के सदगुरु बन के बैठे हैं। सत लग जाता है स्वरूप, उसका स्वरूप बन जाता है। अपन सतस्वरूप साहिब की भक्ति करते हैं, अपना भक्ति सत है, असत नहीं है महाराज के। इसलिए आदि सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज अपन सभी जीवों को आज सब कुछ कृपा है, तो उनकी कृपा से ही आज सब कुछ हो रहा है। राघुदास जी महाराज प्रकट हुए तो सुखराम जी महाराज की कृपा से प्रकट हुए, सुखशरण जी महाराज प्रकट हुए तो उनकी कृपा से प्रकट हुए, साहिब जी महाराज हुए, रामचंद्र जी, रामसुख जी महाराज, बस्ती राम जी, रामदत्त जी, बाबा जी महाराज और अनंत ही संत बार महाराज, जितने भी सत्ताधारी सतस्वरूपी संत महान पुरुष है, वो सब महाराज की कृपा से, महाराज के बाद सब केवली भगवंत ही ये जन जन तक महाराज का अणबे ज्ञान पूरा धरा धरती पर महाराज के फैला रहे हैं। जितने भी सतस्वरूपी संत है, सब में महाराज अनंताई सदगुरु जी महाराज की सत्ता से अनंत जीव जागृत हो रहे हैं महाराज के। इसलिए महाराज वो सब उसमें सतस्वरूप साहिब की सत्ता है। इसलिए महाराज के अणबे हेला देत हूं सुण लीजो निजदास, ब्रह्मलोक की चाह हुवे सो आजो मम पास। ब्रह्मलोक अर्थात अमरलोक, सतलोक सतस्वरूप साहिब का, केवल पद, आनंद पद, नैनचंद इनाम, अमरलोक के कितने ही पर्यायवाची शब्द है, केवली भगवंतों का अमर देश, सतस्वरूप साहिब का देश, आनंद पद, केवल पद, निकेवल पद। महाराज के अगर उस देश में जाने की चाहो और आवागमन का रोग मिटाने की चाहना प्रकट हो गई हो, तो महाराज के मेरा ज्ञान धारण कर लेना। मेरे पास आने का मतलब क्या? सो आजो मम पास। मम पास अर्थात मेरे पास आना। महाराज कह रहे हैं, आदि सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज, मैं अणबे हेला दे रहा हूं, मैं बड़ी आवाज कर रहा हूं। क्यों कर रहा हूं? कि के सुखराम ताण कर केऊं परमारथ के ताई रे। अरे सत स्वरूप की आज्ञा माने हंस तारू जुग माई रे। महाराज के, के सुखराम ताण कर केऊं परमारथ के ताई रे। सत्य स्वरूप की आज्ञा है माने हंस तारो जुग माई रे। महाराज के, मैं कोई मेरे घरेलू निजी कार्य के लिए तुम्हारी मांग नहीं आया हूं मैं यहां पर कोई। मैं कोई यहां संसार में कोई डॉक्टर, एसपी बनने के लिए नहीं आया हूं। महाराज के, मुझे ससुर साहब के देश से आज्ञा है, इसलिए मैं अनंत जीवों को तारने के लिए मुझे सदगुरु साहब ने, मुझे राम जी महाराज ने मुझे इस संसार में भेजा है महाराज के। इसलिए कि महाराज ने जब ससुर साहब की सत्ता का, जब वो कहते ना पावर आ जाता ना, जब उस व्यक्ति की आवाज बदल जाती है। राष्ट्रपति होता है, उसकी आवाज अलग होती है, एक एमएलए होता है, वो अपने हिसाब से स्पीच देता है। जब वो राजा बन जाता है तो उसकी आवाज कुछ अलग बदल जाती है। और जब तक वो उस कैटेगरी का होता है जिस प्रकार से वो अपनी आवाज बोलता है। जब महाराज के अंदर ससुर साहब के घर का, राम जी महाराज के घर का पावर आ गया, ससुर साहब के घर का, न केवल आनंद पद क्या सदगुरु साहब का, कि उस सर्व पूरी धरती के राजा बन गए महाराज। तो 18 साल भक्ति करके न केवल आनंद पद में परमात्मा के देश में पधारे, 10वें द्वार खोलकर ऐसा महाराज को तो अनुभव हो गया, पता चल गया कि मैं जो जाऊंगा तो पूरी ब्रह्मांड फोड़कर अमर देश जाऊंगा। और इतना भारी। और महाराज ने कहा, मैंने तो अनंत जीवों को काल का भी उद्धार किया। तो महाराज आदि सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज ने कहा, मेरा इतना भारी पराक्रम है। क्या पराक्रम है? कि मोख पंथ बेतो कियो मैं सतजुग में आण, अनंत जीव सुखराम के लिया मोख दिस ताण। के मोख पंथ बेतो कियो मैं सतजुग में आण, अनंत जीव सुखराम के लिया मोख दिस ताण। महाराज के, इतना भारी सदगुरु साहब की सत्ता का पराक्रम है। मेरे मोक्ष में जाने का रास्ता बंद हो गया। तब ससुर साहब परमात्मा को दया आने लगी कि भाई जी, इण संसार में सगळा जीव दुखी घणा छे जी, काल कसाई सगळा ने मार रह्यो, खून री नदियां बह रही, जीव तड़फड़ाट कर रिया है, रो रिया है, बहुत भारी पछतावो कर रिया है। अड़ा सतगुरु जी महाराज ने संतो आवे, चलिया जावे, लारे वो मार्ग नहीं चल रियो जी। अमर देश में जावणा रो, तो अड़ा सतगुरु जी महाराज पधारता ही अमर देश सूं इण धरती माथे सता स्वरूप सूं रामनवमी रे दिन सतगुरु जी महाराज सता प्रगट कर धरती पर आया। जदे महाराज सतगुरु जी महाराज रो इतो भारी पराक्रम हो गयो, जदे सगळा जीवां ने नेचो हो गयो के अबे तो म्हां भी अमर लोक जावांला। इतो भारी ओहदो लेर महाराज इण धरा धरती माथे प्रकट होया। बा सूरवीरता अपणे अंदर होणी बहुत जरूरी है। अड़ा अड़ा लोगां ने जाणां, नाम तो महाराज लेवे, जय बोलो श्री, जय बोलो श्री, पर जिण समय महाराज रो पराक्रम पूछां तो दो लाइन भी मालूम नहीं है महाराज के। वो पराक्रम नहीं है। जद तक आपां महाराज रो पराक्रम नहीं जाणांला, जदे कीकर जाण पावांला के सतगुरु साहेब आपणा सतगुरु जी महाराज कित्ता जबरा रिया इण धरा धरती माथे। इण वास्ते महाराज आदि सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज केवे, और महाराज ने जाण लेवां तो कई पराक्रम करी। महाराज लिखियो के सुखराम पिछाणे माने, जामें निज पद जागे। उल्टर हंस चढ़े गढ़ ऊपर, ध्यान समाधि लागे। के सुखराम पिछाणे मोने, जामें निज पद जागे रे। उल्टर हंस चढ़े गढ़ ऊपर, ध्यान समाधि लागे। महाराज के अगर मने जाण ले, महाराज ने जाणनो क्यों जरूरी? क्यों महाराज के मारो पराक्रम नी जाणेला जब तक बीने अंदर वा सूरवीरता प्रगट होवेला नी महाराज के। क्यों महाराज भारी सता ले धरती माथे प्रगट होया, संत तो सब आया, पर लारे वो मार्ग चलियो कोनी महाराज के। लारे मार्ग नी चलियो, लारे आज सता महाराज री चल री है, पूरा ऑल ओवर वर्ल्ड में महाराज री सता, सतगुरु जी महाराज री। आज आपाणी फोटो पूरी दुनिया कलयुग में कटे भी वायरल हो जावे, कोई गुप्त राख नी सके। आज वर्तमान में आपरी फोटो कोई नी गुप्त राख सके, कटे ही तो कटे ही खटको दबी जावे महाराज के। पर वे सतगुरु जी महाराज इतना जबरा रिया, बाणु पहला पहला महान पुरुष आया, तो भी वाने जैसा चित्र बणाए बणाए ने फोटो लारे बणा दी। पर आदि सतगुरु सम्राट सुखराम जी महाराज जी कोई मन में विचार तक नी कर पायो कि वाने महापुरुष कोई फोटो बण सके, छू नी सके वानी सता ने। मानो मन भी नी तो कि मारी कोई फोटो ही संसार में महाराज के रेवे। कोई प्रकार हो महाराज के फोटो जैसी चीज कोई राखी नी महाराज के। देखो कितनी बड़ी बात है आ। पर कटे महाराज के कटे प्रकार याद देगा दुनिया। आपां भी विचार करां यार, सुखराम जी महाराज जी सूरत कड़ी होवेला है। महाराज जी आप नाम लेवां सुखराम जी महाराज, आपां महाराज ने ज्ञान ससुर भगवान रे रूप में जाणां। महाराज कितना जबरा होया कि ब्रह्मलोक की चाहवे सो आजो मम पास, सो आजो मम पास, ब्रह्म के माय मिलाऊं। अर्थात तने ससरूप साहेब रे देश में ले जाऊं, अर्थात परमात्मा राम जी महाराज रे देश में लेकर चलियो जाऊं। कोई अगर मारी शरणागत में आवे और मने मारे प्रति पूरो निजमन अर्पण कर देवे कि आज मैं आपका और आप मेरे, ऐसा बोल देवे महाराज के पूरो समर्पण भाव तन मनु पूरो महाराज निज मनु पूरो लाग जावे और भक्ति करे महाराज के बराबर आते जाते श्वासों में पीड़ लगाई के भाई जी घणो तो कोनी महाराज जी सा सतगुरु जी महाराज सु कोई जायर कोई राम राम सा भी कर लेवे तो भाई जी और प्रेम भाव सु महाराज ने निज मन अर्पण कर देवे तो भाई जी महाराज केवे के भाई मैं उण हंस आत्मा ने, विने हंस आत्मा ने, विने हंस आत्मा ने कदे भी नहीं छोड़ूला जी। महाराज के विन हंस आत्मा ने कदे ही नहीं छोड़ूला। अगर वो आई महाराज के वो निजमन अर्पण कर देला, तो मैं विन हंस आत्मा ने कदे नहीं छोड़ूला। कि वो सतगुरु साहेब री सता रो पराक्रम है, क्यों नहीं छोड़ोला? महाराज ने दृष्टांत दियो के जतन करूं बो बात, संग कर ले मैं जाऊं। जतन करूं बो बात मतलब कोशिश करूं, बार बार प्रयास करूं, बिने जीव ने मैं नहीं छोड़ूं, बिने अमर लोक ले जाए, अमर विमान में बैठाए ही मारो काम पूरो होवे महाराज के। अड़ी मने सतगुरु साहेब मने इन वास्ते केवां, इन वास्ते साहेब जी महाराज परवाणा में बजाई बजाई ने केवे के भाई जी सतगुरु जी महाराज रो शरणो लीजो। अगर महाराज रे घर रो चावलियो भी लागो तो थाणो भलो राम गुरुदेव जी महाराज कर देवेला जी। केवली भगवंता ने धन्य हो धन्य। के महाराज रे घर रो चावळियो लाग जावेला, अर्थात महान पुरुषां री प्रसाद भी आ जावेला मुख में, तो राम गुरुदेव जी महाराज सदगुरु साहेब बे थाणो भलो कर देला, अर्थात थाणो उद्धार कर देवेला। इत्तो भारी पराक्रम बतायो महाराज। सदगुरु शरणा में, प्रसाद में, संतां री प्रसाद रो इत्तो भारी पराक्रम है। सतस्वरूपी महाराज ने प्रसाद चढ़ा देवां तो महाराज के प्रसाद रो इत्तो भारी पराक्रम है सदगुरु साहेब री सदा रो। इण वास्ते महाराज के ऐड़ा सदगुरु जी महाराज रो शरणो धारण करजो भाई, ऐड़ा सदगुरु ढूंढजो। क्यों ऐड़ा सदगुरु ढूंढोला? तो वे थाने आदि सदगुरु, सर्वात्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज री सता ऊं थाने जोड़ देवेला। ऐड़ा नैनचंद निज नाम थाने घट में प्रगट कर देवेला। सबसूं बड़ी बात नैनचंद निज नाम, जामें निज पद जागे, उलटर हंस चढ़े गढ़ ऊपर, ध्यान समाधि लागे महाराज के। इत्तो भारी पराक्रम है सदगुरु साहेब री सता रो, परमात्मा री सता रो। अनुभव राम जी महाराज री कृपा ऊं सब अनुभव में आवे। पर महाराज के इण राम नाम ने रटणो मत छोड़जो, जब तक प्राण है, जब तक महाराज के आ विधि चलती रहनी चाहिए महाराज। के नहीं, भजन करना छोड़ दियो भाई, मैंने 2 महीना प्रयास करियो, मने तो कोई अनुभव रियो नहीं, मुझे कोई यहाँ पर कोई रिजल्ट मिलने वाला नहीं है कि प्रोडक्ट यूज किया, इस प्रोडक्ट से मुझे कोई रिजल्ट नहीं मिला। आज संसार में कोई प्रोडक्ट लेवां, कोई सामान लेवां कि भैया कोई हाथ में कोई एलर्जी होगी, कोई दवाई लगावां कि इणो मने भाई कोई रिजल्ट नहीं मिले। पर अड़ी आ सतस्वरूप साहेब री सता है। महाराज के एक राम जी रे नाम री भक्ति, आ सतगुरु शरणो, ओ कदी खाली नी जावेला बंदा, ओ कदे खाली नी जावेला। बारे बिल्कुल सागट आदमी है, सिर्फ बारे डेकोरेशन री लाइटां देखूं नी आ जावेला। और ऐड़ा सतगुरु जी महाराज री अणबे वाणी विणे कानां में पड़ जावेला, वे अणबे शब्द विण आत्मा ने नी छोड़ेला महाराज। इत्तो भारी पराक्रम। देखो ने चाले भाई, कई लाइटां लगे, कई चल गयो मामलो, सिर्फ यूं देखो ने फॉर्मेलिटी वास्ते। पर सतगुरु साहेब री सता उणने कैप्चर कर लेवेला, बिने कैप्चर बाय डेटा। संसार रा डेटा तो कई कैप्चर करे, कितने डेटा बदले महाराज के, पर सतगुरु साहेब उणी आत्मा ने कैप्चर कर लेवेला महाराज के, बिने पकड़ लेवेला। उणी समय आपरी लिस्ट में उसका नाम आ जाएगा, क्योंकि उसने इतने बड़े केवली भवतारी महान पुरुषों की अणबे वाणी को उसके कानों में पड़े, फिर उसकी आत्मा ने वो सुन लिए। इतना भारी पराक्रम है सदगुरु साहिब की सता में। इसलिए आदि सदगुरु, सर्वात्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज अपन सभी जीवों को समझा रहे हैं कि सो आजो मम पास ब्रह्म के मांय मिलाऊं, जतने करूं वो भात संग कर ले मैं जाऊं। महाराज आ शब्द कदी यूं नहीं लिख्या। महाराज के जतन करूं वो भात संग कर ले मैं जाऊं, बिना आदमी ने मारो संग कर लूं, अर्थात मैं इनो मारो दोस्त बना दूं, मारो सगो दोस्त, मारो परम मित्र बना दूं महाराज के विने। और महाराज के मैं बिने बंदा ने उन देश में ले चलियो जाऊं, अर्थात अमर लोक की प्राप्ति करा दूं। किने? जो महाराज के मारा ज्ञान ने धारण कर ले। इन वास्ते कहवे नया जीवां ने जोड़ो भाई, नया जीवां ने जोड़ो। पण लाइन सत्संग में बैठावे तो कदे न कदे महाराज के इन जन्म में नहीं तो अगला जन्म में, अगला जन्म नहीं तो कदे तो कदे गाड़ी पार महाराज के उतरे ही उतरे महाराज के। कदी वो अवगुण नहीं करे महाराज री भक्ति, कदी कोई नहीं अवगुण नहीं करे। कोई काचा जीवड़ा लोग आवे एक जगह, कदी कोई सिमरण करने लागा, ये डरगा वटे लोग कि अरे भक्ति भाई, ये तो भजन भी बिन अंदाज हूं और पछे आवाज भाई, ये तो डर गए के डरगा भाई, आ तो अड़ी भक्ति अलग ही है। नहीं, आ सदगुरु साहेब री भक्ति है महाराज के, अर्थात सतस्वरूप राम जी महाराज री भक्ति है। इमें डरना री जरूरत नहीं है, इमें डर हटावना री भक्ति है। बिल्कुल आ पूरो महाराज के महारोग और जो डर लागोड़ो महारोग रो, महाराज के वा हटावणारी आ भक्ति है। आवागमन रो महाकाल ने हटावणारी महाराज के। इण वास्ते महाराज आदि सदगुरु सम्राट सुखराम जी महाराज केवे, और बड़ा बड़ा संत कियो, बड़ा बड़ा संत कियो, थे सगळा जणा म्हारे घरे आईजो, अर्थात राम सभा में आईजो, थे सगळा भजन करोला, जदे थाने आनंद घणो आवेला जी। थाने रग रग रोम रोम में सतगुरु साहेब री सता बोलबा लागेला जी। पछे मैं थाने सगळा ने अमर विमान में बैठायर और अमर विमान रो खलासी बण जाऊंला। और थाने सगळा ने अमर विमान री गाड़ी में बैठायर सगळा ने अमर लोक ले चलियो जाऊंला। अड़ी सतगुरु साहेब री सता रो पराक्रम। महाराज के म्हारी कोई राम सभा में आयने बैठे, इने जीवा तारण जहाज में, महाराज के जीवा तारण जहाज में आयने बैठ जावे, तो महाराज के विनी आत्मा रो उद्धार सतगुरु साहेब करे, महाराज के परमात्मा करे सतगुरु साहेब। के सुखराम हंसा के कारण है, दे धरी जुग बास। महाराज कोई आपणे कोई संसार रा कार्य वास्ते नी आया है, या कोई आपणे कोई हेल्प करने, संसारिक हेल्प करने नी आया है। के सुखराम हंसा के कारण है, देह धरी जुगबास, देह धरी जुगबास, हंसा के कारण है। महाराज के मैं जीवा ने तारणे वास्ते संसार में आयो। महाराज ने सतगुरु साहिब कियो कि हमकूं साहिब यूं कह्यो, मरत लोक में जाय, काल मार सुखराम जी, लीजो हंस। महाराज के हमकूं साहेब यूं कह्यो, मरत लोक में जाय, काल मार सुखराम जी, लीजो हंस छुड़ाय। जित्ता ही संसार में काल चुंगल में जित्ता ही महाराज के लोग संसार में फंसिया है, पण सबां ने बचाए आप इन देश में लीजो महाराज के। इन वास्ते मैं देह धरी जुगबास, सुखराम हंसा के कारणे देह धरी जुगबास। इन वास्ते महाराज इन धरा धरती माथे, इन सृष्टि माथे पधारिया महाराज के सतगुरु साहेब रो अवतार लेर, अमर लोक रो अवतार, अनंत कोटि सतगुरु साहेब री सता लेर महाराज के इन संसार में महाराज पधारिया। कि सुखराम हंसा के कारणे देह धरी जुगबास, अणवेला देत हूँ सुण लीजो निज दास। इन वास्ते महाराज की मैं बड़ी आवाज कर पूरी दुनिया रे हंसा ने, जित्ता ही संसार में लोग है सबां ने म्हारे हृदय री बात बता रियो हूँ महाराज के। क्यों महाराज ने कोई गर्ज नी, आपणे आपणी आत्मा रो रोग, महारोग जो आपणे लागोड़ो है जन्म जन्मांतर, वो आपणे महाराज के वो कटाणो है। वो नी काटियो तो महाराज के आपां 84 लाख योनियों में पड़ जावांला, कित्ता दुख पावांला। वा सब संतन री सता बोल री, सब संतां री महाराज के वा वाणी कह री है। इतनी अद्भुत सतगुरु साहेब री सता रो पराक्रम है, जिणरो महाराज के कोई वार पार नी। ब्रह्मा विष्णु महेश जाणे, बड़ा बड़ा 33 करोड़ देवी देवता जाणे महाराज के सतगुरु साहेब री भक्ति रो कित्तो जबरो पराक्रम है, कित्ती जबरी सतगुरु साहेब री भक्ति रो पराक्रम है। और वो भी महाराज के भाग बिना ज्यूं चीज न पावे, गुण बिन बूझ न जाणे, यूं जड़िया जंगल में बहुतेरी कोई नहीं पिछाणे। महाराज री आ भक्ति मिली है, महाराज री भक्ति मिली, कोई यानी नहीं मिली जी। बड़ा बड़ा संतन री कृपा होवे और आपणो अगला जन्म रो प्रारब्ध होवे, जदे अड़ी सतगुरु साहेब री भक्ति मिले जी। और अगला जन्म रा प्रारब्ध बिना न तो कोई संत मिले और न कोई सदगुरु वाणी कानां में पड़े, न कोई एड़ा भाग्य प्रारब्ध एड़ा भारी जागे। एड़ा सदगुरु जी महाराज रो शरणो यां नहीं मिले भाई। बहुत बड़ो कोई भाग्यवान जीव होवे आज जिने जिने सदगुरु साहेब रो शरणो मिलियो, बे सगळा इण संसार में धन्य छे जी। क्यों वांणे अंदर सदगुरु साहेब री सत्ता रो पराक्रम छे। ऐसी राम जी महाराज री सत्ता को पराक्रम है। महाराज के यूं शरणो नहीं मिले, महाराज के भाग बिना ज्यूं चीज न पावे, गुण बिन बूझ न जाणे, यूं जड़िया जंगल में बहुतेरी कोई नहीं पिछाणे। और महाराज के दुनिया मने किण रूप सूं देखे कि ये सब मेरी काया देखे, आतम की चले बाई रे। ऐसी खबर किसी को नाई, बिछड़ रहते नाई। महाराज के ये सब मेरी काया देखे, अर्थात म्हारा शरीर ने देखे। महाराज के मैं कितना साल रो हूं, म्हारी सारी शरीर गतिविधियां देखे, मैं किणरो बेटो हूं, किणरो लड़को हूं, ए संसारिक दिमाग लगावे, मैं की जाति रो हूं। महाराज के म्हारी जाति सदगुरु साहेब री जाति है, अर्थात परमात्मा राम जी महाराज रे घर री जाति है। दूसरी म्हारी कोई जाति नहीं है, म्हारी कोई संसारी कोई जाति नहीं है महाराज के। आ संसार में महाराज के मैं आयो तो ब्राह्मण वंश में, पर सदगुरु साहेब री संतां री कोई जाति नहीं होया करे। बस संत है वांणे अंदर नैन चन नाम अर्थात सदगुरु साहेब री सत्ता है। वे बहुत बड़ा संत महान पुरुष है। आपां देखां वो की जाति को, वो क्या जाति को, कि भाई तो जाट है कांई, वो है कि माली है कि वो है कि। पर सतगुरु साहेब रे शरणा में भी कोई जाति भी नहीं चले। सब संत आज राम सभा में बैठा, शरीर संसारिक जातियां कोई होवेला, पर महाराज के आपाणी सबां री एक जाति है राम सनेही। आपां सगळा राम सनेही हां। और महाराज तो इतो भारी पराक्रम बतायो कि भाई आपां सगळा राम सनेही भाई बहन एक ही जगह माथे बैठर महाराज की संगत करां, सतगुरु साहेब री संगत करां, तो कदेई आपां बिछड़ांला नहीं। आपां अमर लोक में सदा संग रेवांला, अनंत तांई खेला करांला, अनंत तांई सुख विलास लेवांला, अमर लोक रा लेवांला लाभ। तो भी महाराज केवे के भाई, आ दुनिया उण बात ने समझे नहीं, फिकर करे नहीं। जदे महाराज भी लिखियो, मोकूं दया तुम्हारी आवे, सुण लीजो सब लोई रे। सत स्वरूप की भगत बिना रे, फंद पड़े सिर भारी रे। के मोकूं दया तुम्हारी आवे, सुण लीजो सब लोई, सत्य स्वरूप की भगत बिना रे, फंद पड़े सिर भारी रे। देखो कितो भारी विचार करियो महाराज के सतगुरु जी महाराज री भक्ति रे बिना महाराज के मने दया आवे, जीवां रे माथे दया। कोई आदमी बारे सर्दी में इतनी भारी ठंड में बिना रजाई सोवे तो आपणे दया आवे ना कि यार इण बंदा ने कितनी सर्दी लाग री होई, कितो दुख पा री होई, दया आवे। उणी प्रकार महाराज के मने जीवां रे माथे दया आवे के थे म्हारी बात मान लो भाई। महाराज के बात तो मैं सगळा ने मनावणी चाहूं, पर सगळा मान नी सके। ए सगळा रा कर्म महाराज के आडा फिरे। भाग बिना ज्यूं चीज न पावे, भाग रे बिना चीज मिले नी, और जिने मिली है बे धिन है संसार में महाराज के। साहिब जी महाराज भी कियो के भाई जी, सतगुरु जी महाराज रो सरणो यां ने मिलियो। आपां जन्म जन्म सूं महाराज ने याद करिया और याद करिया जदे सतगुरु जी महाराज इतनी भारी सता प्रगट कर दी के हमाओं पंछी री सता प्रगट कर दी जी। और म्हाने महाराज केवे, मैं म्हारी माता रे गर्भवास में आयो। जदे म्हारी माता केवा लागी के थाने पेट में भाटो पड़ गयो। जणे सतगुरु जी महाराज मने भाटा ने पारस कर दीना। ने धन्य हो। के सतगुरु जी महाराज म्हाने भाटा ने पारस कर दीना। इतो भारी पराक्रम है सतगुरु साहेब री सता में। क्यों महाराज इतनी भारी सता? जब सुखशरण जी महाराज री सत्संग होती, जणे साहेब जी महाराज रा माता जी हरसोर में, आपां सोचां कि साहेब जी महाराज जो हरसोर है, साहेब जी महाराज जन्मिया ना, उणसूं पहला सुखशरण जी महाराज हरसोर में विराजता। जिण टाइम साहेब जी महाराज रो जन्म भी नी हो, उणसूं पहला महाराज हरसोर में सुखशरण जी महाराज विराजता। और महाराज संगत करता सुखशरण जी महाराज, उणसूं पहला महाराज वठे जाता और वठे जाय संगत करता। जणे साहेब जी महाराज रा माता जी सुखशरण जी महाराज री संगत में जाता और जाते ही महाराज सत्संग करता। वो केवे नी कि हीरो तो कोई छुपे और नी छुपे महाराज के। इण राम सभा में आपणा किने कई जानकारी है, वो कठे न कठे मिली जाए। कितो सगो है, कितो दोस्त है, वो सब मिल जाए। काल परसों भाई बतायो कि म्हारी वे जान पहचान है, मैं भी नागौर में रहूं, वे भी नागौर में रहवे, वे भी वठे रहवे, वो वठे रहवे, कितना ही लोगों रा आपस रिश्ता मिल गया। मतलब आपणे के म्हारा काका रा बेटा न वो बेटा न फलाना न वो मिल गया। मतलब कठे ही आदमी हो छुपे, अपणो आदमी अपने मिल ही जावे महाराज के। उणी प्रकार के सतगुरु जी महाराज म्हारी पारख कर लीधी। और सतगुरु जी महाराज तो म्हारी माता ने ज्ञान देता और म्हां तो गर्भवास में सतगुरु जी महाराज रो ज्ञान माता रे गर्भवास में सुणता जी। जिणसूं भाई जी गर्भवास में म्हाने अमर लोक रो लेणो माता रे गर्भवास में बंध गयो। गर्भवास में। आ दुनिया के एड़ी बातां दुनिया रे मनीजे नाई। और महाराज के मैं 6 साल रो हो जदे समझबा लाग्यो। महाराज साहेब जी महाराज पुराण लिख्यो भाई, मैं 6 साल रो जदे मने समझ आवण लागी, परमात्मा री भक्ति कई है, राम जी महाराज कई है, महाराज सतगुरु सुखचैन जी महाराज कई है। महाराज के बातां दुनिया ने समझ नहीं आवे जी। महाराज के मैं 6 साल रो जद महाराज के म्हाने समझ पड़ गई सतगुरु साहेब राम जी महाराज की। और उणी समय समझ पड़तो ही साहेब जी महाराज, सुखचैन जी महाराज खींच लिया आपरे भक्ति भाव में। और खींचता ही महाराज तो सीधो संतों महिमा, संतों चावे भाई, कुण सूरवीर आगे आओ बस, कुण आपरो टाइम लगा सके गुरु कार्य में, सतगुरु साहेब रे भक्ति में कुण भजन सिमरण करने वालो। तो महाराज तो सीधा पकड़िया, के लोग भी कहण लागा भजन करे, आपां भी देखां भाई कोई आदमी के भाई रामनाथ तू भजन फूटरो घणो करे छे, थारो लाड घणो आवे जी। इतो जबरो लाड करां कीकर, सतगुरु जी महाराज थारे ऊपर भारी कृपा करसी। और महाराज तो एक बात कह दी कि राम जी महाराज भोला जीवां पर कृपा करे। डेढ़ होशियारी नी चले महाराज की भक्ति में, सतगुरु साहेब रे भक्ति में महाराज नी चले। कि राम जी महाराज भोला जीवां पर गाड़ी पार उतारे महाराज के, भोला जीवां री गाड़ी। एकदम दास बण गो हो राम जी, अब आप री मर्जी। साहेब जी महाराज, सुखचैन जी महाराज पूछता, भाई रामनाथ आगे चालां काई? कि नी महाराज, आपकी मर्जी ज्ञान करो, ओ जीव तो आपको छे, आपके चरणां में पड़ियो छे, आप मर्जी रे ज्ञान करो। इण जीव की शरणागत की लाज सतगुरु जी ने छे। सतगुरु जी महाराज इण जीव की लाज करे जी। और महाराज कितना छोटा बणिया। यो गुरु नानक साहब कितना छोटा बणिया, ज्यूं साहिब जी महाराज बिल्कुल छोटा बणगा। के भाई रामनाथ ने धिन केजो मती ना जी, धिन केवो तो सतगुरु जी महाराज ने केजो, जो धरती माथे भारी सदा रा धणी ओदो ले रया, बाने धिन केजो। रामनाथ की देह तो बादल समान छे। आपां सगळा भाई छां। क्यों महाराज ने ठा पड़गी दुनिया में छोटो कितो बणनो पड़ी, वो भी दुनिया ने सिखाने जानो पड़ी। कठे यूं ही नहीं हो जावे बस आपां ही राजा भोज हां। नहीं, महाराज के सतगुरु साहेब रे भक्ति में तो पूरो सरेंडर होनो ही पड़ी। महाराज के सतगुरु साहेब राम जी महाराज रे सामने तो पूरो जित्तो छोटो बणन महाराज ने जो अरदास करे सतगुरु साहेब ने, हो राम जी महाराज, आ जीवात्मा री लाज आपने, इण जीव रा धणी आप हो, आप कठे गलती है तो आप सुधारो। कठे वो केवे नी कि मैं कैसा हूं, मैं आपका। जठे आप शब्द प्रयोग हो जावे, बठे सब कुछ सतगुरु साहेब संभालने लग जावे। वो केवे नी आपां करने कितो कर लेवां, और जिण समय सतगुरु साहेब आपरी गोदी में उठाए पूरी दुनिया ले जावे तो पूरी दुनिया में महाराज के जन जन तक चौड़ा कर दे महाराज। आपरे बल ऊं महाराज के वो व्यक्ति कितना तक आगे जावे। और जिण समय सतगुरु साहेब आपरी गोदी में ले पूरी दुनिया में महाराज के आगे ले चले जावे, बिना खुद रे बस वो कुछ नहीं कर सके। सब महाराज री सत्ता, सतगुरु साहेब री सत्ता हूं महाराज के वा जीव हंस आत्मा महाराज के उण देश में जावे। कि वो सतगुरु शरणा रो पराक्रम है। आज सतगुरु जी महाराज जी शरणागति पूरा वाणी जी महाराज में महाराज राम नाम माथे भली दरियाव जी महाराज के देवां, सुखराम जी महाराज के देवां, किशनदास जी महाराज के देवां, कबीर साहेब के देवां, दादू महाराज के देवां, सब संतन, सब नाम माथे, सब नाम माथे, सब राम जी रे नाम बड़ो बतायो, सब चीज घूम घुमाई पाछी महाराज के राम जी रे नाम माथे आवेला, सब चीज घूम घुमाई। वो कहे चौराया चार रोडां रेवे, इण गली में आओ तो चौरायो ओ आई, उण रोड में आओ तो बीच में सर्कल आई, कठूं भी आओ तो सर्कल तो बीच में आई आई। इण प्रकार महाराज के वो राम जी रो नाम सब जगह आगे आवेला। सत्संग में जावां, क्यों जावां महाराज के? भाव जगोने वास्ते। और भाव जाग जावेला तो महाराज के सतगुरु साहेब री सत्ता प्रगट होता में समय नहीं लागेला महाराज के। महाराज के प्रीत लगी, व्याकुल भयो, विरह लगी जाए रोय, शहंशाह सुखराम के तिरतावार न पार। इतो महाराज के आंखियों आंसू री नदियां बह जावे, प्रेम हो जावे सतगुरु साहेब री सत्ता हूं। राम जी मिलने वास्ते महाराज कितनी अरदास करी सतगुरु साहेब ने। आंखियों आंसू री नदियां नहीं रुकती। क्यों अंदर रा किला पार करना बहुत भारी पड़े भाई। सेज में जितनी भारी अरदास, जितो भारी समर्पण, जितो भारी महाराज रे प्रति निजमन अर्पण, उतो धक धक चढ़े आगो। महाराज लिखे धक धक कोई चीज चढ़े, एकदम स्पीडली वो गाड़ी फ्लुएंटली चलने लाग जावे, स्पीडली आगे आगे अनुभव आ जावे कि यार काले तो ध्यान अठे नैनचंद नाम प्रगट होयो, आज तो सीधो नाभि में ही चमत्कार नजर, महाराज रे घर रा घट पड़चा नजर आ रिया है। और पछे एक दिन सीधो डायरेक्ट त्रिकुटी में नजर आने लाग जावे। महाराज जी सत्ता हूं आवे महाराज के वो सतगुरु साहेब रे भक्ति में भारी समर्पण आपरो लगा लेवे और पूरो महाराज के निजमन अर्पण कर देवे, तो महाराज के सतगुरु साहेब री भक्ति बठे प्रगट होता ने महाराज के समय नहीं लगावे। इतो भारी प्रेम भाव सो महाराज के लागे, जदे सतगुरु साहेब राम जी महाराज कृपा करे और अंदर में महाराज के भारी अमृत पान होण लाग जावे, भारी रस री सतगुरु साहेब रे घर री अंदर में पूरो भारी प्रकाशवान हो जावे। जिण टाइम कबीर साहेब रे होयो, यानी कि अमी यां चरे ओ साधु भाई, अमी यां चरे इण राम सभा मांय, अमी यां चरे। अरे ओ तो भजन करे ज्यांरा कारज सरे, ओ तो भजन करे ज्यांरा। साधु भाई अमीया ज रे, इण राम सभा मांय अमीया ज रे। महाराज के भजन करे जदे पूरा शरीर में अमृत पान होने लाग। मुख मिश्री जड़ो महाराज के मीठो होने लाग जावे। आप खुद भी प्रैक्टिकल अनुभव करजो, 1-2 घंटा बारे ध्यान नी लगाओ, थोड़ा एकदम आसन माथे बैठे बराबर बराबर प्रेम भाव प्रीत ऊं भजन करजो, एकदम मुख में मिश्री जड़ो महाराज के स्वाद आवण लाग जावे। वो कुदरती परमात्मा रो प्रमाण है कि मैं जितो मीठो खाणो भी जितो स्वाद अच्छो नी लागे, इतो महाराज के, इतो मुख मिश्री जड़ो हो जावे महाराज के। इतो भारी परमात्मा री सत्ता रो इतो भारी पराक्रम है, इतनी भारी सतगुरु साहिब री सत्ता रो पराक्रम है। महाराज के प्रेम प्रीत सूं पाओ, जितो प्रेम, जितो समर्पण, जिती महाराज के उण देश में जवणा री चाहत। आज इण सत्संग में जो जो आया, वांणी चाहत ही, कुछ भी हो जावेला, सत्संग में जाएंगे। सत्संग में बहानाबाजी नी चले। जिने आणो है, वो तो कितो ही महाराज के दूरी दूरी आ जावे संसार में महाराज के। और जिने नी आणो, वो महाराज के हजारों बहाना बना लेवेला। मतलब प्रेम जितो तगड़ो होवेला, उतो महाराज के वो भक्ति में लागेला। वो संसारी एक नी मानेला। और जब तक संसार में लाग रियो है, तो महाराज के हाल तक आपणी कसर है महाराज के। हाल और लगणो पड़ेला। रात और दिन महाराज के इतो भारी भक्ति में लागणो पड़ेला, जिणरो कोई वार पार नी रेवेला महाराज के। इतो भारी लागणो पड़ेला, फुल समर्पण। दुनिया ने समझ नी आवे महाराज के, के भाई राम सनेही हो, कित्ता राम सनेही हो भाई थे, कित्ता को भारत में, इंडिया में। महाराज के बांदा ओ जुग मोय न जाणेला, कोई बिरला हंस पिछाणेला। महाराज के संसार में मने कोई पूरी दुनिया एक समझ मन नी समझ सकेला। महाराज री एक सब पूरो ज्ञान सुणतो सुणतो एक साखी आवे ऐसी के ए तो ब्रह्मा विष्णु महेश ने काळ माने, ए तो पूरा अलग माने, ए तो वे माने, ए एक भी देवी देवता ने नी माने, ए निराकार निराधार सतस्वरूप साहेब ने माने। और सतगुरु साहिब ही सबरा मालिक है और परमात्मा ही सब कुछ कर रिया है। देखा आज दृष्टांत में खूब सारा क्लिप वीडियो वायरल होवे, जिण समय वाणा गीता भागवत रा अलग अलग वीडियो वायरल होवे, जिण टाइम वाणी वा पूरी वा सामी आ जावे कि भाई गाड़ी कितनी है, कितो पावर है सब में। महाराज के उण टाइम में खुद केवे, शिव जी खुद केवे कि भाई सतगुरु साहिब रे, मैंने खुद ने अनुभव करियो कि परमात्मा री सत्ता कोई अलग है, बा ई बणा री है, बा ई सबने बणा री है, बा पूरा धरती में पूरी दुनिया ने बणा री है। बा निराकारी शक्ति, बा आपां अनुभव करां ना, महाराज रो अनुभव, जद आपां भक्ति करां, आनंद आवे कि आज महाराज री भारी कृपा हुई, मतलब भक्ति में रचमच लाग जावे और महाराज रे घर रा सतगुरु साहिब रे देश रा चैन चमत्कार परमात्मा रे देश रा बे अंदर में महाराज के नजर आवणे लाग जावे, जदे महाराज के वो शरीर भारी प्रकाशवान बन जावे महाराज। जदे विने आनंद आवे कि वास्तव में महाराज री सत्ता ने धिन हो, धिन हो। यान बड़ा गुरु नानक साहेब होया। तो गुरु नानक साहेब क्यों केवां भाई वाहे गुरु, वाहे गुरु केवे दुनिया आज पूरी, वाहे गुरु, वाहे गुरु मतलब कांई, कांई है वाहे गुरु? बे तो वाणे शरीर ने मानने बैठ गया वाहे गुरु। बे कियो मने राम जी रे घर रो, परमात्मा रे घर रो, मने ऐसो अनुभव आयो, मने अमर लोक रो आनंद आयो। जदे राम जी महाराज म्हारा सूं मिलिया, जदे वे आपरे हाथों कियो भाई वाहे गुरु, वाहे गुरु, अर्थात हो सतगुरु साहेब परमात्मा, आपरी महिमा अनंत ताईं काल, अनंत ताईं जुगो जुग में आप रमणे वाला साहेब म्हारे घट में प्रगट होगा। आपरी सत्ता अनंत अपार है, गुरु दरियाव समान। जो समुद्र में जितो पाणी नी है, उणूं ही ज्यादा सतसुख साहेब राम जी महाराज री सत्ता रो पराक्रम है। बड़ा बड़ा के परमात्मा अंदर में सतगुरु साहेब ने खोजता ही परमात्मा री सत्ता इतनी भारी महाराज के वो प्रगट होई, जदे महाराज के आनंद ही आनंद, हीरा ही हीरा इण शरीर ने महाराज के दर्शन देवण लागा। के तू कां मुझे परमात्मा के मुझे बाहर ढूंढ रहा है? के भूला नर भवतापी रे, हर ढूंढण को जाय, सायब तो सुखराम के है नेड़ा घट माय। के भूला नर भवता फिरे, हर ढूंढण को जाई, अरे सायब तो सुखराम के है नेड़ा घट माई। के राम जी महाराज तो आपणे घणा नजदीक बैठा है, आपणे शरीर अंदर बैठा है। और महाराज के दुनिया, आ बावळी दुनिया महाराज के, आ मूर्ख दुनिया परमात्मा ने कठी बारे ढूंढ लिया महाराज। के मने कठे हरिद्वार जाऊं जदे राम जी मिल जाई, कठी दूजी जगह जाऊं जदे मिल जाई, कठे ही नी मिले, थारे घट में मिली। शरीर में महाराज के मिली, शरीर में सतगुरु साहेब मिली, शरीर में सतगुरु साहेब री सत्ता दर्शन दई महाराज के। बारे कठे परमात्मा नजर तने नी आवे। तू सोचे कि मैं हरिद्वार जाऊं तो मने कोई राम जी मिल जाए, कोई संत मिल जावे वठे। वो वठी जगह में जाने परमात्मा ने पावणा री कोशिश करणी चावे, पर राम जी महाराज के मैं वठे हूँ नी बंदा। के भूला नर भवता फिरे हर ढूंढण को जाई, अरे सायब तो सुखराम के है नेड़ा घट माई। राम जी महाराज तो आपणे नजदीक में बैठा है। आपां सोचां के मने राम जी महाराज कठे बारे मिल जा, महाराज के बारे कठे नी मिले। कुदरत कला प्रगट होवे तो अंदर में होवे। आपणो भी त्रिवेणी संगम होवे, अंदर त्रिगुटी में होवे। आपां भी सब चीजां रो चैन लेवां महाराज के म्हारा परचा देवो बंदा, घट परचा देवो, अंदर रा परचा देवो। थारी आत्मा ने अजर अमर बणा देऊं, तू म्हारी भक्ति करे तो। क्यों सतगुरु साहेब री भक्ति रो भारी पराक्रम है। इण दुनिया ने विश्वास नी होवे, कई तो संत होवे, कैसा भगवान क्या हो, कुछ नहीं। क्या भगवान, कैसे राम जी, देखे के कभी राम जी को? वो राम जी अनुभूति। जिस जिसको विश्वास हो गया कि हो सतगुरु साहेब आप ही हो, परमात्मा आप अंदर विराजमान हो, तो महाराज आदि सतगुरु जी महाराज कहते हैं उसके घट में परमात्मा प्रगट होंगे। क्यों वो मान विश्वास कर लियो कि हो सतगुरु राम जी ज्यूं गुरु नानक साहेब अंदर प्रगट हुआ, ज्यूं दरिया महाराज ने सतगुरु साहेब री अनुभूति हुई, ज्यूं बड़ा बड़ा महान पुरुषां ने, ज्यूं बड़ा बड़ा संत महान पुरुषां ने प्रगट होया कि हो ऐसा कोई सतगुरु साहेब इण धरा धरती माथे है और परमात्मा री सत्ता आज निराकारी परमात्मा री सत्ता आज पूरी दुनिया में महाराज के चल रही, पूरी ऑल ओवर वर्ल्ड में। कोई यूं नी कह सके कि आ जगह कोई अठे ही है या विण गांव में ही है या विण जगह माथे ही है, कोई धाम में ही है, नहीं। महाराज तो के मैं रग रग रोम रोम में रहूं। अगर कोई अमेरिका में बैठो भी महाराज ने याद कर ले कि सतगुरु जी महाराज आप कृपा करजो, मैं भजन करूं ने बैठ रियो हूं, अब म्हारी लाज अब आप राखजो। तो महाराज केवे के भाई जी, म्हां तो विणे जीव ने ढूंढ लेवां। ज्यूं महाराज सुखराम जी महाराज गिरधर जी ने ढूंढ लियो, ज्यूं महाराज के मैं अनंत जीवां ने ढूंढ लियो। उण समय तो महाराज एक प्रैक्टिकल करने बताया, एक प्रैक्टिकल दियो कि मैं वादो करियो ने जीव ने म्हारे साथे संग कर अमर लोक ले गयो। वो तो एक प्रैक्टिकल रूप में एक अनुभव बतायो महाराज के यूं रियो, मैं अनंत ही जीवां ने उण देश में ले चल्यो जाऊं। लारे महाराज के मैं नी छोड़ूं, इण वास्ते महाराज केवे, चालो नी रे हंसा अपना राम जना रे देस, वां पद को बंछे सदा रे शिव सनकादिक सेस, पद को बंछे सदा रे शिव सनकादिक सेस, चालो नी रे हंसा अपना राम जना रे देस। सदा सरीसी अवस्था रे अमर संतां की देह। सदा सरीसी अवस्था रे अमर संतां की देह। ये अनंत जुगां नहीं बिछड़े रे, नित नित नवड़ा लेह। ये अनंत जुगां नहीं बिछड़े रे, नित नित नवड़ा नेह। ये चालो नी रे हंसा अपना राम जनां रे देश। क्यों? क्यों चालां? पछे महाराज फरमावे, या जुग में थिर कछु नहीं रे, सुख दुख बारंबार। या जुग में थिर कछु नहीं रे, सुख दुख बारंबार। ब्रह्मा विष्णु महेश सारा फिर फिर ले अवतार। ब्रह्मा विष्णु महेश सारा फिर फिर ले अवतार। चालो नी रे हंसा अपना राम जनां रे देश। महाराज के या जुग में थिर कछु नहीं रे, सुख दुख बारंबार। सुख दुख तो भारी भरिया पड़िया है संसार में। सुख दुख तो किने नहीं छोड़िया, बोलो भाई। ना तो कोई संत ने छोड़िया, ना कोई देवता ने छोड़िया। सुख दुख तो महाराज के जो जो अमर लोक में पधारिया, बाणे संत आत्म ध्यान समाधि संसार ऊं धापगा, बाणे सुख दुख छोड़िया महाराज। बाकी तो महाराज के इन भवसागर में सुख दुख है भरपूर। आज अगर सुख है तो काले दुख तैयार है, ध्यान कर लेना महाराज। और दुख है तो सुख है, कोई टाइम परमानेंटली नहीं है महाराज के। महाराज के समय बदलतो रही। आज शब्द एक जैड़ा नहीं होवे हमेशा, हर आदमी का शब्द बदले वास्तव में। वो के इंतजार करो, इंतजार करो, शब्द बदली। ज्यों प्रोग्रेस दीखी शब्द भी बदली। सब चीजां हुई महाराज के, सब चीजां बदली। कोई चीज लकीर रा फकीर नहीं है महाराज के। ज्यों महाराज रो ज्ञान आज किणी समय वाणी जी पढ़ता समझता चार पांच राम सनेही, मतलब हजारों री तादाद में, आज लाखों री तादाद में पूरी दुनिया में आज राम सनेही बन गया है। और आज ज्ञान ऑनलाइन हुओ, कदी सोच्यो कईं, कदी नहीं सोचता, कदी ऑनलाइन भी संगत चलेला, कदी आ ई संगत कदी यूट्यूब माथे मिलेला। आज 100 कईं 40-50 साल पहले कोई नहीं जानता कि यूट्यूब माथे भी कोई संगत मिलेला। एक पछे यूट्यूब माथे, पछे जूम ऑनलाइन, आज घर बैठे सब संपर्क में है। आज ऑनलाइन संगत चले ना, ज्यान मतलब महाराज यूं लागे पूरी राम सभा, आपां सगळा सब घर रा सदस्य कोई ऊपर सब राम सनेही एक ही घर में रह रिया। कोई आगो भी बैठो भली, वो कदी हैदराबाद बैठो भली, कदी कोई मुंबई में बैठो, कदी बेंगलुरु में बैठो, पर लागे सब जगह एकजुट होगा महाराज के, सब एक साथ है। अड़ो महाराज के, अड़ो राम जी महाराज प्लेटफॉर्म क्रिएट करे। अबे राम सभा में लागे ना कि सब म्हारे कने बैठा है, सब राम सनेही आपां एक साथ बैठर महाराज री भव्य, भव्य दिव्य सत्संग महोत्सव आज महाराज रो बणा रिया हां। तो महाराज के एक अड़ो प्लेटफॉर्म सतगुरु साहिब खड़ो कर दियो कि थाने रोजीना ही राम सभा, थाने घर में रोजीना ही राम सभा थाने ज्यान लागेला। वास्तव में लागे कि भाई ऑनलाइन संगत होया कि भाई अब फ्री होगा, अब घर जा रिया है, यान मतलब अब फ्री होगा। यानी महाराज के परमात्मा आपरा लेवल बढ़ा रिया है दिनों दिन, लेवल प्रोग्रेस में ले जा रिया है। इण वास्ते महाराज रो आ सतगुरु जी महाराज जी तपोभूमि है। अठे संतां रे सानिध्य में अनंत ताईं जीवां रो, अनंत ताईं जीवां रो उद्धार होवेला महाराज के। आ इतनी बड़ी सतगुरु साहेब री महाराज की तपोभूमि है, जठे अनंत ताईं जीव पार उतरेला महाराज के। इतो बड़ो गुरु सरणां रो और इण सिमरत साहेब री सता रो पराक्रम है महाराज के। इण वास्ते महाराज कियो, अणबेहेला, अणबेहेला लेत हूँ, सुण लीजो निज दास। ब्रह्मलोक की चावे, सो आजो मम पास। सो आजो मम पास, ब्रह्म के माय मिलाऊं। जतन करूं वो बात, संग कर ले मैं जाऊं। सुखराम हंसा के कारण, देह धरी जुग बास। अण बेला देख हूँ, सुण लीजो निज दास। सगळी बात मारी सुण लीजो, समझ लीजो, विचार कर लीजो। काम तो राम जी करेला, सतगुरु साहिब करेला, दुनिया कुछ नहीं कर पावेला। महाराज के अमर लोक रा सता रा धणी जो सम्राट साहिब जो काम करे वे परमात्मा, बाणी सता रे आगे पूरी दुनिया महाराज के नतमस्तक है, चलेला। सतगुरु साहिब की कृपा हुई, बाणी आज्ञा होवेला जो महाराज के सिर पर होवेला। और महाराज की सता बाणी कृपा हुई और नैनचंद निज नाम सतगुरु साहिब की सता प्रगट हुए महाराज के। इण मारग मारग चालोला तो महाराज के उण अमर देश में थे सगळा जणा सब राम सनेही भाई बहन आ जावोला महाराज के। इतने शब्द कहता हुआ मैं मारी वाणी ने विराम दूं। परम दयाल अनंत सुख सम्राट आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो धन्य। परम दयाल सदगुरु दरियाव जी महाराज ने धन्य हो धन्य। परम दयाल सदगुरु बाबा जी महाराज ने धन्य हो धन्य। अनंत कोटि सत स्वरूपी संतां ने धन्य हो धन्य। राम सभा में राम जी राम। सभी राम सनेही भाई बहनों ने महोत्सव री हार्दिक बधाई। राम राम सा, प्रणाम।